ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरध्यानगम्यं वन्दे विष्णुभुवहरं सर्वलोकैकनाथं। नमस्कार। आज आम ओडिया श्रीमद् भागवत दशम स्कंद गोपलीलार 33 अध्याय पाठ करिबा। कहन्ति सुक महामुनि शुण राजन चूड़ामणि ए मने बने गोप बनारी कांदन्ति कृष्ण नाम धरी जीवन कृष्ण पादे देई दिश आकाश न दिशई रोदन उच्च स्वरे ध्वनि क्षत हरिणी प्राये जाणी गोपींक रोदन शब्द रात्रे कोकिल स्वर नाद सुक झिंकारी पक्षी कूल शुणिले गोपींक विकल पृथ्वी सहिते शोक करी आकाशे दिगे ध्वनि पुरी श्रीहरि नाम कीर्तन रोदन करी अचेतन भक्त वत्सल दयानिधि शरण सोदर बारिधि भकत जन मोक्ष पाळ शुणिले गोपींक विकल भावकु निकट मुरारी गर्व जे कले गोप नारी बने अनेक दुख देई तोष होइले भावग्राही जेसने जल देवी जुड़ी गोपींक मध्य जाई मिले नील शरीर पीत बास मुख पंकजे मंदहास कंठे लंबई बनमाळ सुंदर मदन गोपाळ भुज विस्तारी नर हरि डाकंती आस गोप नारी गोपी चाहिले ताहा शुणी मध्य विजय चक्रपाणी जीवन पाइले सकळे गोपी उठिले एका बेळे पतंग अनळकु चाहि जेन्हे पड़न्ति बेगे धाई बहन बेढ़िले मुरारी धन्य जीवन ब्रज नारी परम आत्मा पुरुषकु पाइण दंभ कले भुकु अंगुली छन्दन्ति के करे चरण भिड़न्ति निर्भरे के बाहु मूले कोळ कला के पाद अंगुली धइला के पिठी कोळ करी रही के जानु धइला क जाई के मुखी मुख भरी चाहे के स्तंभ प्राय होई रहे के गोपी नयन आकर्षी कटाक्ष भावे दर हासी बेढ़ी धइले नारायण विचित्र भंगिमा करीण पणते बांधी बनमाळी आनंदे देले हुळहुळी के कुच परे आलिंगन के मुखे दियन्ति चुंबन के गोपी अधरे अधर तांबूळ करन्ति आहार के बेनी हस्ते पाद धरी स्तनी चापई गोप नारी के गोपी हृदय हस्त देई कटाक्ष नयने अनाई के दोरु चाहे कोप करी सुरंग अधर कामोड़ी के जाई न पारे गहळे धीरे चाहई बेनी डोळे चक्षु बुझिण रस भरे गोविंदे देखिला भितरे अंडाळी कला आलिंगन ताप छाड़िला गोपी मन के रूप देखी चक्षु बुझी पुलक कला रोम राजी आनंद मने ध्यान कला जोगींक प्राय से रहिला कृष्णर दर्शन आनंदे छाड़िले मनु चिंता खेद ब्रह्म समाधि लभिजने निश्चल हंति जोग ध्याने तक्षणे उठिले मुरारी आबोरी छंति ब्रज नारी जेसने ब्रह्म गुणवंत अधिक शोभा गोपीनाथ गोपींकी घेनी बनमाळी जमुना बालिकु दे मिली कुंद मंदार फूल गंध विकासे भ्रमर संपद शरद चंद्र जेन्हे झळी निर्मल विराजई बाली कृष्णर देह वर्ण झळी जेसने विराजे बिजुली पाइण कृष्ण अंग संग ताप छाड़िले गोपी अंग ब्रह्म विचारे ज्ञान पाई जेन्हे पंडित तोष होई पालटी पाड़िले बसन कृष्ण को बसाई आसन बोलंती बस प्राणनाथ बुलीजे अछ घोर पथ वस्त्र आसने कृष्ण बसी गोपींक मुख चाहि हसी जहाँकु हृदय जोगी जने वसंती कल्पित आसने दिव्य कनक सिंहासन पाटपतनी विद्यमान अमर वृंद एक मेळे आसन करन्ति निरोळे बसाई न पारन्ति हरि ध्यान पथरे अनुसरी से स्वामी पालटा बसने पाड़िण कलेक आसने
ଭାବକୁ ହୁଏ ଏଡ଼େ ବାଇ, ପୂର୍ବେ ପାଲଟା ବସ୍ତ୍ର ବହି। ଗୋପୀଙ୍କ ଭାବ ହୃଦେ ଧରି, ମଧ୍ୟ ବିଜୟ ନର ହରି। ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର, ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର। କୃଷ୍ଣେ ବସାଇ ଗୋପୀ ଜନେ, ଚାହାନ୍ତି କଟାକ୍ଷ ନୟନେ। ହରିର ବେନି ଭୁଜ ଧରି, କୋପେ ବୋଲନ୍ତି ଗୋପ ନାରୀ। ତୁ ଧୃତ ଚତୁର ନାଗର, ଆମ୍ଭଙ୍କୁ ଛାଡ଼ି ବନ ଘୋର। ତୁ ପୁଣି ଯାଉ ଏକା ହୋଇ, ସଖୀ ଗୋଟିଏ ସଙ୍ଗେ ଲଇଁ। ନିଶାରେ ଛାଡ଼ି ଗଲୁ କେଣେ, ଆମ୍ଭେ ବୁଲିଲୁ ବଣେ ବଣେ। ଏଡ଼େ ନିଷ୍ଠୁର ତୋର ଦେହି, ବିପିନେ ଛାଡ଼ି ଗଲୁ କାହିଁ। ଆମ୍ଭେ ତ ନୋହୁ ତୋର ରିପୁ, ତୋହର ନାମ ହୃଦେ ଜପୁ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦୟା ତୋହର, ଏବେ ଜାଣିଲୁ ବେଣୁଧର। ବିଶ୍ୱାସେ ପୂତନା ପରାଣ, ପିଜ ଅଛୁ ନାରାୟଣ। ଏତେକ ହୀନ ଗୋପ ନାରୀ, ବିମ୍ବ ଅଧର କରେ ଧରି। ଶ୍ରୀମୁଖୁ କଲେ ମଧୁପାନ, ଆକର୍ଷି ଦେଲେ କି ଚୁମ୍ବନ। ଧନ୍ୟ ଜୀବନ ଗୋପ ବଧୂ, ଭାବେ ପାଇଲେ ସୁଖ ସିନ୍ଧୁ। ସମସ୍ତେ ବେଢ଼ିଣ ବସିଲେ, ବିଚ୍ଛେଦ କଥା ପଚାରିଲେ। ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ପ୍ରାଣନାଥ, ଆମ୍ଭେ ଦେଖିଲୁ ବିପରୀତ। ଭଜନ୍ତା ଜନେ କେ ଭଜଇ, ନ ଭଜିଲେ ବା ଭଜେ କେହି। ଯେ ଯାକୁ ଭାବେ ନ ଭଜଇ, ସେ ପୁଣି ତାହାକୁ ତେଜଇ। ହୋ ନାଥ ତୋହର ପରାଏ, ଭାବେ ନ ଭଜନ୍ତି ଥୋକାଏ। ସେବେ ନିକୁଳ ନ ଭଜନ୍ତି, ଭୋନାଥ ଫେଡ଼ ମନୁଭ୍ରାନ୍ତି। ଶୁଣି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ହସି, ବରଜ ଯୁବତୀ ଆଶ୍ୱାସୀ। ଶୁଣ ସକଳ ଗୋପ ନାରୀ, ଯେ ଯାହା ଭାବେ ପ୍ରୀତି କରି। ଏକ ଆରେକ ଉପକାରେ, ଭଜନ୍ତି ସଂସାର ବେଭାରେ। ଯହିଁ ସୁହୃଦପଣ ନାହିଁ, ଭାବ ନ ଦେଖିଲେ ଛାଡ଼ଇ। ଭାବ ନ ଦେଖିଲେ ଭଜଇ, ତାତ ଜନନୀ ପ୍ରାୟ ହୋଇ। ତାହାକୁ ବୋଲି ବଡ଼ପଣ, ସେ ପାଇ ବିଷ୍ଣୁର ଚରଣ। ଥୋକେ ଭକତ ନ ଭଜନ୍ତି, ଆତ୍ମବଡ଼ିମା ପ୍ରକାଶନ୍ତି। ସେ ଗୁରୁ ଦ୍ରୋହ ଦୋଷ ପାଇ, ଉଭୟ ଲୋକେ ସୁଖ ନାହିଁ। ଶୁଣ ଗୁଆଳି ସାବଧାନେ, ମତେ ଭଜନ୍ତି ଯେତେ ଜନେ। ତାହାଙ୍କୁ ଭଜୁଥାଇ ମୁହିଁ, ମୁଁ ତାଙ୍କ ଭକତି ଜାଣଇ। ମତେ ଯେ ଭକତି କରନ୍ତି, ନିଶ୍ଚଳ ହୁଏ ତାଙ୍କ ମତି। ଦରିଦ୍ର ଯେହ୍ନେ ଧନ ପାଇ, ପ୍ରାଣୁ ଅଧିକ ସମ୍ଭାଳଇ। କାଳେ ହରାଇ ସେହି ଧନ, ବିଷାଦ ହୁଏ ତାର ମନ। ଭାଳଇ ଧନେ ମନ ଦେଇ, କ୍ଷୁଧା ପିପାସା ନ ଲାଗଇ। ପୁଣି ପ୍ରାପତ ହୁଏ ଧନ, ଆତ୍ମାରୁ ଅଧିକେ ଯତନ। ତେମନ୍ତ ହୋଇ ନର ଲୋକେ, ଭକତି କରୁଥାନ୍ତି ଥୋକେ। ତୁମ୍ଭେ ତେମନ୍ତ ପ୍ରାୟ ହୋଇ, ମୋହର ପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ। ଲୋକ ବେଭାର ବେଦ ପଥ, ଛାଡ଼ି ଭଜିଲ ଅବିରତ। ପ୍ରେମେ ବିଳାପ କଲ ଯେତେ, ଶୁଣିଲି ତୁମ୍ଭର ସଙ୍ଗତେ। ପଛେ ମୁଁ ଥାଇ ତୁମ୍ଭେ କଲ, ଭକତି ଜାଣିଲଇ ଭଲେ। ଗରବ କଲ ତୁମ୍ଭେ ଯାହା, ମନେ ମୁଁ ଜାଣିଲହି ତାହା। ସେ ଘେନି ହୋଇଲି ଅନ୍ତର, ଗର୍ବ-ଗଞ୍ଜନ ବାନା ମୋର। ତୁମ୍ଭର ଗର୍ବ ଗଞ୍ଜିବାରେ, ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଲି ଅନ୍ଧାରେ। ତୁମ୍ଭର ପ୍ରେମ ଭକ୍ତି ଜାଣି, ଆସି ମିଳିଲି ଏବେ ପୁଣି। ଏକଥା ମୋର ଭଲପଣ, ତୁମ୍ଭଙ୍କୁ ହୋଇଲା କାରଣ। ଆବର ଗର୍ବ ନ କରିବ, ମୋ ନାମ ନିରତେ ଭାବିବ। ମତେ ନ କର ତୁମ୍ଭେ ରୋଷ, ମୁଁ ତୁମ୍ଭ ପୁରାଇବି ଆଶ। ତୁମ୍ଭର ଭାବ ମୁଁ ଜାଣଇ, ଛନ୍ଦ କୁଟିଳ ମାୟା ନାହିଁ। ଅନେକ କାଳେ ହିଁ ତୁମ୍ଭର, ଶୁଝି ନ ପାରେ ଉପକାର। ମୋହର ମାୟାର ସାଙ୍ଖୋଳି, ଭାବେ କାଟିଲ ଗୋବାଳି। ତୁମ୍ଭର ଜନ୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ, ମତେ କିଣିଲ ଭାବ ଦେଇ। ମୋର ଭକତି ଯେ ଲୋଡ଼ନ୍ତି, ସେ ମୋର ପଥ ଆବରନ୍ତି। ମୁହିଁ ଠାକୁର ତାହାଙ୍କର, ସୁଜନ ଜନଙ୍କ ବେଭାର। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ମୁଁ କୃଷ୍ଣ ସେବକର ଭୃତ୍ୟ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ପୂର୍ବାର୍ଦ୍ଧେ ରାସକ୍ରୀଡ଼ାयां ଗୋପୀସାନ୍ତ୍वनं नाम त्रयोत्रिंशोऽध्यायः। ॐ नमो भगवते वासुदेवाय।